कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। सागवानी आणि सिसम लाकूड घरात दस्तच करून दवरला म्हण आरोप करून वन विभागाच्या कर्मचारीन वॉचमॅनाचेर हल्लो केल्लो बद्दल आरोप आयकूं येयला। कारवार तालुक्याच्या बारगद्दे वासी सद्याक वन विभागात वॉचमॅन म्हणून काम करताले रमेश हेंचेचेर वन विभागाच्या कर्मचारीन हल्लो केलो असो आरोप आसा। रमेश गेल्ल्या 7 वर्सांच्यान वन विभागात वॉचमॅन जावन काम करताले। गेल्ले 2 दिसां फाटीं फोन केल्ले वन विभागाचे कर्मचारीन सुळगेरी लागीं काम आसा म्हण आपोवन घेयले आणि थंय रमेश हेमगेले मोबायल काण घेयले। तुमगेल घरात सागवानी आणि सिसम लाकूड आसा, तुमगेल घरात तपास करूंक जा म्हण सांगले। तपास करा म्हण रमेश हेमी सांगतरेत तूं जास्ती उलयता म्हण वन विभागाच्या 4 कर्मचारीन मेळून रमेशाचेर हल्लो केलो अशें रमेश हेमी सांगतात। हल्लो केल्या नंतर 2 दीस पर्यंत रमेशाक भायर वचूंक दिलें ना। नंतर स्थानिक एकड्याल्या मदतीन ब्रेस्ताराक जिल्हा सरकारी दवाखान्यात रमेश दाखल जाला। ಅಂತ ಹೇಳಿ ಮತ್ತೆ 5-6 ಹೊಡಿದ್ರು ಕಾಲ್ ಮೇಲೆ ಮತ್ತು ಹಿಂದ್ಗಡೆ ಮತ್ತೆ ಸೈನ್ ಮಾಡುವಾಗ ಮತ್ತೆ ಲೆಟರ್ ಬರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ರು। ಅದು ಕೂಡ ನೋಡಿದ್ರೆ ಸೈನ್ ಹಾಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು, ಹಾಕುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು। ಮತ್ತೆ 4-5 ಹೊಡಿದ್ರು ಕ್ಯಾಪ್ ಮತ್ತೆ 5 ಜನ ಇದ್ರು ಅವರು। ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ? 7 ವರ್ಷದಿಂದ। ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ? ವಾಚರ್। ಹೆಸರು ನಿಮ್ಮದು? ರಮೇಶ್ ತಾಂಬಡ ಬಟ್ಟೆ। ಎಲ್ಲಿ ಊರಲ್ಲಿ ನಿಮ್ಮದು? ಊರು ಬಾರ್ಗದ್ದ। फेब्रुवारी 19 तारखेक कारवारात राज्यस्तराची छत्रपती शिवाजी जयंती उत्सव आचरण करूक कर्नाटक सरकारान सगळी तयारी सुरू केला म्हण कारवार अंकोला MLA रुपाली नाईक हेमी सांगले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात प्रेस मिटींग करून उलयले MLA रुपाली नाईक छत्रपती शिवाजी जयंती कार्यक्रमाक कोणाक आपोवचे हेजे बद्दल पुढचे 2 दिसां भितर कळयतले। राज्यस्तराचे कार्यक्रम जावन आशिल्ल्यान खूब प्रमाणात लोक जमची शक्यता आसा। तेमकां जेवण खाण्याची व्यवस्था करतले। कार्यक्रम कारवार शहराच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर करतले म्हण तेमी सांगले। ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಈಗಾಗಲೇ ಅದನ್ನು ಹೇಳುವಂತೆ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸದಾಶಿವ ಗೌಡ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾಗ ಅವರು ಮಾಡಿರುವಂಥ ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರದ ಧರ್ಮಕ್ಕಾಗಿ ಅವರು ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಮತ್ತು ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಅನ್ನೋದ್ರಿಂದ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಒಂದು ಸಂಸ್ಥಾಪಕರು ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ನೆನೆಸ್ಕೊಳ್ಬೇಕು। ಇಡೀ ರಾಷ್ಟ್ರ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಅವರು ನಮಗೆ ದೇವರಾಗಿದ್ದಾರೆ। ಅವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಅನೇಕ ಸಮಾಜದವರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಇವತ್ತು ತುಂಬ ಒಂದು ಮುತುವರ್ಜಿ ವಹಿಸ್ಕೊಂಡು ಈ ಜಯಂತಿಯನ್ನು ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ ಆಚರಣೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಈಗಾಗಲೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಅದಕ್ಕೆ उत्तर कन्नड जिल्हा मराठा महामंडळ अध्यक्ष प्रदीप बबाटे हेमी उलोवन छत्रपती शिवाजी महाराजांनी जात भाषा भेदभाव करनासतना आपलो साम्राज्य स्थापन करून राष्ट्रपुरुष जाल्ले। शिवाजी महाराजाले कारवारात खूप बरे संबंध आशिल्ले, तेजेन हो कार्यक्रम कारवारात आयोजित करते आसात म्हण तेमी सांगले। ನಮ್ಮ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಜಯಂತಿಯನ್ನ ಇವತ್ತು ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಬಹಳ ಹರ್ಷವನ್ನ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುತ್ತೇವೆ। ಹಾಗೆ ಮಾನ್ಯ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳನ್ನ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನ ಈ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಮರಾಠ ಸಮಾಜದ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿ ಅವರನ್ನ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಬಯಸ್ತೇನೆ। ಈ ಒಂದು ಜಯಂತಿ ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಬಂದಿರೋದಕ್ಕೆ ವಿಶೇಷ ಕಾರಣ ಅಂದ್ರೆ ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಮತ್ತು ಈ ಒಂದು ಕಾರವಾರಕ್ಕೆ ಒಂದು ಹಳೆಯದಾದಂತಹ ಒಂದು ನೆಂಟು ಈ ಒಂದು ಕಾರವಾರ ತಾಲೂಕಿಗೆ ಮತ್ತು ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ महाराजांना ಇದೆ। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागला त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888 02988 0 या नंबराचेर व्हॉट्सअप करा
किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी भागाच्या विद्यार्थ्यांक उन्नत शिक्षणाक अनुकूलता जावंक हांगा विश्वविद्यालय करूंक जाय म्हण भगतसिंग सेना फुडाकारात विविध कॉलेजाच्या विद्यार्थ्यांन सरकाराक अर्जी दिली. कारवारा जिल्हाधिकारी कचेर समोर जमिल्ल्या विद्यार्थ्यान ह्या वेळाचेर पत्रकारां बरोबर उलयले. गेल्ल्या काही वर्सांच्यान SSLC आनी PUC रिझल्टांत समुद्र किनारपट्टी भागाचे विद्यार्थी जास्त गुण घेवन पास जातात, जाल्यार हांगा विद्यार्थ्यांक फुडच्या शिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्याक अवलंबीत रावचें पडटा. हुबळी, धारवाड, शिवमोगा वचून फुडचें शिक्षण घेवची नाइलाज जाता. तेजेन आर्थीक परिस्थिती लागून विद्यार्थी शिक्षण अर्दार सोडतात. तशें म्हण जिल्ह्यात एक विश्वविद्यालय प्रारंभ करूंक जाय म्हणटे मी आग्रह केले. ಭಾಗಕ್ಕೆ ಒಂದು ವಿಶ್ವವಿದ್ಯಾನಿಲಯ ಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಕರಾವಳಿ ಭಾಗದ ಪ್ರತಿಭಾವಂತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಎಷ್ಟು ಸಂಕಷ್ಟ ಪಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಹೊಸ ಕೋರ್ಸ್ ಅಥವಾ ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಮಾಡಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಆ ಕಡೆ ಮಂಗಳೂರು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಹೋಗಬೇಕು, ಇಲ್ಲ ಕುವೆಂಪು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ, ಇಲ್ಲ ಶಿವಮೊಗ್ಗ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ, ಇಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬಂದ ಧಾರವಾಡ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ. ಈಗ ಧಾರವಾಡ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಅಂತ ತಗೊಂಡ್ರೆ ನಾವು ಆ ಕಡೆ ಭಟ್ಕಳ, ಕುಮಟಾ, ಕಾರವಾರ, ಅಂಕೋಲಾ ಈ ಭಾಗದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಒಂದು CET ಬರಿಬೇಕು ಅಂದ್ರೂ ಏನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೂ 5000 ಅಷ್ಟು ಖರ್ಚು ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಕಳಿಸ್ಬೇಕು, ಅದಾದ್ಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಮಾಸ್ ಕಾರ್ಡ್ ಏನಾದರೂ ವೆರಿಫಿಕೇಶನ್ ಮಾಡೋದಾಗ್ಲಿ ಏನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಒಂದು 5 ಸಾರಿ ನಾವು ಅಪ್ ಆ್ಯಂಡ್ ಡೌನ್ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಇದರಿಂದ ಈ ಕಡೆ ಬಡ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಬೇಡ, ಯಾಕೆ ಬೇಕಪ್ಪ ಇಷ್ಟು ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಇಷ್ಟು ಖರ್ಚು ಮಾಡಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೃಷಿ ಆಧಾರಿತ ಕುಟುಂಬದಿಂದ ಬಂದಿರೋ ಸಲುವಾಗಿ ಎಷ್ಟು ಮಾಡಿದ್ರು ಈಗ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮನಿಗೆ ಆಸೆ ಇರುತ್ತೆ ಓದಿಸ್ಬೇಕು, ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿಸಬೇಕು ಅನ್ನೋದು. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತದೆ ಅಂದರೆ ಯಾವುದೇ ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಇಲ್ಲ. ಫಾರ್ ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕರಾವಳಿ ಭಾಗಕ್ಕೆ ಒಂದು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಆಯಿತು ಅಂದರೆ ಏನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಒಂದಿಷ್ಟು ಉದ್ಯೋಗ ನಿರ್ಮಾಣವಾಗ್ತದೆ, ಹೊಸ ಹೊಸ ಕೋರ್ಸ್ಗಳು ಬರ್ತವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಕೆಲವೊಬ್ಬರಿಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕೋರ್ಸ್ಗಳ ಬಗ್ಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇರ್ತದೆ. ಬಟ್ एक नजर घाल्या शनिवारच्या पंचांगाचेर. आयचे इतलत न्यूज मुखाल न्यूज खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.